रूपेली हेलो रूपेली कौन भल अच्छु तो हाँ बाबू तो भल अच्छी हेलो ए कौन कहलु ना ना कौन कहलु बाबू ए माँ मु कौन चट्ट पिलाई जे मते कौन बाबू डाकुछु इस ताहले बाबा बोली डाकिबी हेलो चुप इलामा बोला बापा ना हालु चप्पाल এই सब मते भल लागुनी हाँ ताहले बड़ बाबू बोली डाकिबी माँ कांदो छो बाबू काईगी लो रूपेली मते तू कष्ट दउछु এই सब मते भल लागुनी लो इलामा बोला ताहले तमे को तुमको कौन बोली डाकिले भल लागिबो हाँ मते हाँ बाबू मते किलो हाँ मते ना जिज्जु बोली डाकिले भल लागि बोल हाँ आत्मा पूरा शांति लागियो ना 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 मु ना जीजु डाकी पारिबिनी मते ना लाज लागिबो कौन हैला ना ना कौन हैला लाज हाँ बाबू हेलो लाज काई करचुलो हेलो रूपेली तोते काई की एमती कहूचु मु जानिछु किलो कहे के नि कहू छ बाबू काई ना मो स्त्री देखिबाकू ठीक तो परिलो इस हाँ मो स्त्री रो भौणी मो साली मो पाखरे अछि बोली मु बाबुची इला बाबूला काई ना रूपेली मो स्त्री आउ एई दुनिया रे नाही लो तमे कौन पूछ बाबू हाँ सेति पई तोते देखि मु रोई पारुनी ना बाबू सेमिति कोनी आलो रूपेली मो पाक गोटी के आलो ना बाबू आलो मना काई की करचुलो तू बुढ़ा बोली मना करचु ना हाँ आलो लंका कोन पाचिले राग नोए किलो हे माँ सेमिति के कहू छ बाबू आलो रूपेली मो पाक भितरे आलो तमे मा पापा बोइस रे आलो रूपेली तुमको पाप मो लागिबो पाक भितरे आलो रूपेली लो तमे मा पापा बोइस रे लोक तुमको पाप लागिबो सेमिति के कहू छ बाबू आलो सेमिति रूपेली कोनी 70 रूपेली तोते देखिले ना मोर कौन हो जाउचिलो मोर जमा कंट्रोल होनिलो तमे देखिबा को पेचा परि मो औ बतक परि चालु छ तुमको पुरी के पसंद करिबो म छी 70 रूपेली तू जदि मो कतार राजी हे जउ ना तोते मु रानी करी रखिबिलो लोक जानिले मते कोन कइबे सेमिति कोनी बाबू 70 रूपेली पाप लागिबो हां तू हेई चालम घर बाली आलमर रूपेली आलमर रूपेली ना बाबू सेमिति कोनी तते देखी जमा पारुनी संभाली आलमर रूपेली आलमर रूपेली आलो रूपेली तू हेई चालम घर बाली आलमर रूपेली
আলো মরর পেলি ততে দেখি জমা পারুনি সম্ভালি আলো মরর পেলি আলো মরর পেলি হইছুল মারণ ভারি সুন্দরী ধরিବାକୁ ইচ্ছা লাগে হাতକୁ তোরি এ বাবু ছাড় আলোর পেলি হইছুল মারণ ভারি সুন্দরী ধরিବାକୁ ইচ্ছা লাগে হাতକୁ তোরি আ ଟିକେ ମୋ ପାଖକୁ ତୁ ଚାଲି ତୁ ହେଇ ଚାଲ ମୋ ଘର ବାଲି ଆଲ ମରର ପେଲି ଆଲ ମରର ପେଲି ତତେ ଦେଖି ଜମା ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ଆଲ ମରର ପେଲି ଆଲ ମରର ପେଲି ବୁଢ଼ା ଷଣ୍ଢ ବୋଲି ମତେ ଭାବିବୁ ନାହିଁ ତୋ ମନକୁ ଶାନ୍ତି କରିଦେବି ମୁଇଁ କରିଦେବି ମୁଇଁ এ বাবু সেମିତି କହିବନି ବୁଢ଼ା ଷଣ୍ଢ ବୋଲି ମତେ ଭାବିବୁ ନାହିଁ ତୋ ମନକୁ ଶାନ୍ତି କରିଦେବି ମୁଇଁ ମୋ ହାତେ ଧରା ଦେଲ ଚୁପି ଗାଲି ଶୋଇବାକୁ ତତେ ମୋର ଦେହ ଚାଏ ହଲି କଣ କହିଲ ମୋ ହାତେ ଧରା ଦେଲ ଚୁପି ଗାଲି ଶୋଇବାକୁ ତତେ ମୋର ଦେହ ଚାଏ ହଲି କାହିଁକି ତୁ ଏମିତି ଦେଉଛୁ ଠେଲି ତୁ ହେଇ ଚାଲ ମୋ ଘର ବାଲି ଆଲ ମରର ପେଲି ତତେ ଦେଖି ଜମା ପାରୁନି ସମ୍ଭାଳି ଆଲ ମରର ପେଲି
ସତରେ ରୂପେଲି ତୁ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯିବୁ ନା ତତେ ମୁଁ ରାଣୀ କରି ରଖିବି ଲୋ ତୁ ଆଉ ଚାକରାଣୀ ହବୁନି ଇମା ତମେ ମତେ ରାଣୀ କରି ରଖିବ ନା ଏ ଛାଡ଼ ନା ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ରୂପେଲି ଲୋ ଛାଡ଼ିବା କଥା କହନି ଲୋ ଛାଡ଼ିବାକୁ ଜମା ଇଚ୍ଛା ହଉନି ଆଜି ତ ନରମ ଦେହଟା ପୁରା ଟାଣ ଟାଣ ଲାଗୁଛି ଲୋ ହଁ ଆଉ କେତେ ସମୟ ଏମିତି ଧରିଥିବ ମ ଛାଡ଼ୁନ ଏ ଛାଡ଼ୁନ ହ୍ୟାଲୋ ଏ ରୂପେଲି ଛାଡ଼ିବା କଥା ଜମା କହନି ଲୋ ତତେ 2 ଦିନ 2 ରାତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ପୁରା ଧରିଥିବି ନା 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 এই বুড়া ভুল ভাবার ଅଛି ଆଉ এই ବୁଢ଼ାକୁ ପାନେ ନଦେଲେ ହବନି ଏ ବୁଢ଼ାକୁ ଝଟକା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ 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 ବାପର ଟାଇମ୍ ପାସ୍ ତୁ ପୁଣି କେତେବେଳେ ଆସିଲୁ ଆଉ ସିଏ ଗଲା କୁଆଡ଼େ ନା ନା ବାପା ହେଲା କିଏ ହାଁ ମୁଁ ତୁମର ଏକମାତ୍ର କଳା ଷଣ୍ଢ ଟାଇମ୍ ପାସ୍ ହାଁ ଆଉ ଭଲ ଲାଗୁନି ଏ ବୁଢ଼ା ବୟସ ପ୍ରେମ କରୁ ତୁମକୁ ଟିକେ ଲାଜ ଥାନ୍ତା ବାପା ଛି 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 ଟିକେ ଲାଜ ଥାନ୍ତା ହଁ ହଁ ସତରେ ବାପା ବାପର ଟାଇମ୍ ପାସ୍ ସେମିତି କହନି ରେ ସେମିତି କହନି ଯେତେ ହେଲେ ବି ମୁଁ ତୋର ବାପା ବାପା ନା କଦଳୀ ଚୋପା ଆଉ ଆରେ ଘରେ ଗୋଟେ ଭେଣ୍ଡିଆ ପୁଅ ଅଛି ବାପା হ্যাঁ আরে তা চিন্তা ন করে তুমি বুড়া বয়সে প্রেম করছ রাখলা লগাইছ হ্যাঁ মু ইয়াড়ে ঝিও পাই কেতে টেনশন হ্যাঁ তবে এই বয়সে বাপা তুমি নারে হচ্ছে বাপা না সবা পাওনি বাপা পুরা ধড্রা হয়ে গলানি কাইকি বাবা সেমিতি হউছ তো সে পেচা ভলিয়া মুহ হ্যাঁ তুমি কହୁଛ ତୁମକୁ ଭଲ ଲାଗୁଛି ତାକୁ 100 ସଲାମ ସତ ବାପା ନା ନା କାଇଁ ଏମିତି ହଉଛୁ ବାପା ବାପର ଟାଇମ୍ ପାସ୍ ଆଉ କିଛି କହନି ରେ ସେତିକି ଥାଉ ହଁ ସେତିକି ଥାଉ ମୁଁ ଚାଲିଲି ହଁ ଚାଲିଲି